फोटो सफा काये। Thank you. परिष्कार मेगु चकतिलय् तयादिसँ। हरि हरि। साधु, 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 साधु। अथें तुं संघ उपनायक गुणघोष महाशय भन्तेयात वन्दना। अथें तुं थकालि भन्तेपिं सकसित नं वन्दना। अथें तुं श्रद्धेय भिक्षु संघ व अनागारिका संघ, श्रद्धालु झी कठिनदाता परिवार शोभा शाक्य प्रमुख, सकल बिज्याःपिं झाःपिं उपासक उपासिकापिं, थौं झी थुगु श्री शाक्यसिंह विहारय् 2079 साल असोज 26 गते बुधबारयागु दिं तृतीया खुन्हु श्रद्धेय चन्द्रगुप्त महास्थविर भन्ते व भिक्षु प्रियरत्न स्थविर भन्तेपिं वर्षावास च्वनाः पूवंका बिज्याःगु उपलक्ष्यय् श्रद्धेय भिक्षु महासंघयात कठिन चीवर दान यायेगु पुण्य कार्यक्रमसं झीपिं सकलें सहभागी जुयाच्वना। अय्‌जुयाः थौंयागु कार्यक्रम थुकथं दुगु जुल, छकः न्यंकाच्वना। झी थौं कठिन चीवर जात्रा हःखा बुद्धमूर्ति दुगु थासंनिसें थन शाक्यसिंह विहारय् तक जात्रा याना हःगु जुल। अनं लिपा झी थन कार्यक्रम अनुसार न्हापालाक दीप प्रज्वलन जुइ। अनं लिपा शील प्रदान व बुद्ध पुजा जुइ। व धुंकाः कठिन दातायात हनेगु जुइ। अनं लिपा कठिन धर्मदेशना कार्यक्रम जुइ। कठिन धर्मदेशना सिधये धुंकाः कठिन चीवर दान, अनं लिपा अष्टपरिष्कार दान, व धुंकाः सम्मान यायेगु जुइ। व धुंकाः चाहिँ धन्यवाद ज्ञापन यानाः पुण्यानुमोदन यानाः सिधयेकेगु जुइ। पुण्यानुमोदन धुंकाः दान प्रदान कार्यक्रम जुइ। अनं लिपा श्रद्धेय भन्ते गुरुमांपिन्त भोजन दान जुइ। भन्ते गुरुमांपिनि भोजन सिधये धुंकाः झी सकल उपासक उपासिकापिन्त भोजन दान जुइगु जुइ। थुकथं थौंयागु कार्यक्रम न्यंकाच्वनागु जुल। विशेषं थौं झी थुगु विहारय् जुयाच्वंगु कठिन चीवर दान पुण्य कार्यक्रमय् झीत अनुकम्पा तयाः थन निमन्त्रणायात स्वीकार यानाः बिज्याःम्ह श्रद्धेय संघनायक बोधिसेन महास्थविर भन्ते, अथें तुं उपसंघनायक गुणघोष महास्थविर भन्ते प्रमुख श्रद्धेय भिक्षु संघयात स्वागत यायेगु लागि छकः सकसिनं साधुकार बियाः स्वागत याना बिज्यायेत प्रार्थना यानाच्वना। साधु, साधु, साधु। अथें तुं अनागारिका संघपिन्त नं स्वागत यायेगु लागि छकः सकसिनं साधुकार बिया बिज्याहुँ। साधु, साधु, साधु। झी आः थुगु अवस्थाय् न्हापालाक दीप प्रज्वलन यायेगु जुइ। समय यक्व वने धुंकूगु जुयाः यक्व ताःहाकः कनाच्वने मखु। आः दीप प्रज्वलन यायेगु लागि झी कठिन चीवर दाता परिवारयात थन भामबुद्ध मूर्ति न्ह्यःने दीप प्रज्वलन याना बिज्यायेत प्रार्थना यानाच्वना। खमामि, खमामि, खमामि। साधु, साधु, साधु। अहं भन्ते तिसरणे पञ्चशीलं धम्मं याचामि। अनुग्रहं कत्वा शीलं देथ मे भन्ते। दुतियम्पि अहं भन्ते तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं परिपुण्णं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। वसपोल तथागत सम्यक सम्बुद्धयागु गुणयात स्मरण यासें, अथें तुं वसपोलं कनाबिज्याःगु धर्मयागु गुणयात नं स्मरण यासें, संघयागु गुणयात स्मरण यासें, वसपोल तथागत सम्यक सम्बुद्धयागु न्ह्यःने झीसं अर्पण यानातयागु बुद्ध पुजाया ज्वलं पुजा यायेगु लागि, बुद्ध पुजा यायेगु लागि झीपिं आः तयार जुयाच्वनागु अवस्था खः। उकिं श्रद्धालु उपासक उपासिकापिं थःकुल हाला मदिसे श्रद्धापूर्वकं नापं तुं बुद्ध पुजा यायेत सकसिनं छकः साधुकार बियादीत इनाप यानाच्वना। साधु, साधु, साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। सम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवा इति। नमो तस्स सम्मासम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमाङ्गेन वन्देहं पादपंसुं वरोत्तमं। बुद्धे यो खलितो दोसो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे शरणं अञ्ञं, धम्मो मे शरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमाङ्गेन वन्देहं धम्मञ्च द्विविधं वरं। धम्मे यो खलितो दोसो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो बुद्धं शरणं गच्छामि। अभिवासेतु नो भन्ते पाणिनं पनामितं अनुकम्पं उपादाय पटिगृह्णातुमुत्तमं। अभिवासेतु नो भन्ते खज्जकं पनामितं अनुकम्पं उपादाय पटिगृह्णातुमुत्तमं। अभिवासेतु नो भन्ते फलानि उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगृह्णातुमुत्तमं। पूजाभाजनमुत्तमं। वन्दामि चैतियं सब्बं सब्बठानेसु पतिट्ठितं। शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा। कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं अच्चयं खम मे भन्ते बोधिपञ्ञो तथागत। इमाय बुद्धपूजाय कताय तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं प्रसूतं मया सब्बन्तं अनुमोदित्वा सग्गेपि तुट्ठमानसा पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी पत्वा यथेच्छितं बोधिं भुस्सन्तु अमतं पदम्। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि। अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा व्याधि मरणम्हा परिमुच्चिस्सामि। साधुवाद, वसपोल श्रद्धेय राहुल मास्त्री भन्तेयात। आः झीगु ज्याझ्वः कथं कठिन दातायात हनेगु जुइ, झी कठिन दाता परिवारपाखें। अय्‌जुयाः कठिन दाता परिवारपिन्त तयार जुयाः बिज्यायेत लुमंकाच्वना, कठिन दातायात हनेगु लागि। अथें तुं झी सकल उपासक उपासिकापिन्त हानं छकः लुमंकाच्वना। थन हलय् दुने थाय् मगाः जुयाः पिने हलं पिने च्वनाच्वंपिं, दनाच्वंपिं उपासक उपासिकापिन्त पिने अन पाल दय्‌काः अन मेच तयातःगु जुयाः अन थ्यनाः बिज्यायेत लुमंकाच्वना। मेमेगु दनाः बिज्यायेत प्रार्थना यानाच्वना। साधु, साधु, साधु। सुनापति विहारया विहार प्रमुख, अथें तुं अखिल नेपाल भिक्षु महासंघया महासचिव श्रद्धेय धर्मगुप्त महास्थविर ज्यूयात थौंयागु कठिन धर्मदेशना यानाबिज्यायेत प्रार्थना यानाच्वना। अथें तुं झी कठिन दाता परिवारपिं नं थ्व यानाः धर्मोपदेश न्यनेगु लागि थ्व यानाबिज्यायेत नं प्रार्थना यानाच्वना। मेगु आः फुक्कं लिकाः बिज्याहुँ। श्रद्धेय संघनायक भन्ते, संघ उपनायक भन्ते, सुमेध महास्थविर भन्ते, चन्द्रगुप्त भन्तेपिन्त वन्दना यासें वसपोलपिन्के अनुमति नं कासें थौं धर्मदेशना यायेगु जुइ। नापं तुं आवश्वपिं सकल गुरुमांपिं, कठिनया दाता जुया बिज्याःपिं शोभा शाक्य, काय् विनोद कुमार शाक्य, म्ह्याय्‌पिं कुञ्जनी शाक्य, रघुवंशी, साजन रघुवंशी, बिन्दिया शाक्य, सुरज शाक्य, छय्‌पिं क्रियासना शाक्य, हृदेन्द्र शाक्य सपरिवार व सकल उपासक उपासिकापिं, थौं झी लय्‌लय्‌ताय् बहःगु दिं खः। गुबलय्‌निसें झीसं कठिन दान बी धइगु मनं तुना, उबलय्‌निसें कयाः थौं पूवनीगु दिं नं खः। अथे जुयाः छलपोल छिकपिं छकः महाशय, कालकुल महाशय छकः ध्यानपूर्वक थ्व कठिनया आनिशंसया बारे छलपोलपिन्त कना हये छु छुं खः। थौंकन्हय् समय अभावगु कारणं यानाः जिं 25 मिनेट ति जक कनेगु जुइ, ताःहाकः यानाः कनाच्वने मखु। अय्‌जुयाः ध्यानपूर्वक थ्व कठिन धइगु छु खः, गुकथं छु जुयाः गय् जुयाः कठिन यायेमाःगु, कठिनया फल छु दइ धइगु विषयलय् विशेष यानाः दाता जुयाच्वंपिं व उपासक उपासिकापिन्सं नं सीका तये बहःगु थ्व महान पुण्य गुकथं दइगु धइगु बारे नं छलपोलपिन्सं सीके माःगु जुयाः थ्व कठिनया आनिशंस फल परिणाम छु छु वइ धइगु बारे कनातःगु दु। तर विनय पिटकय् उल्लेख जुयाच्वंगु कथं थ्व कठिन अस्तरण याइपिं भिक्षुयात अथवा भन्तेयात लाभ जुइगु जक उल्लेख यानातःगु दु। लिपा अट्ठकथा टीकातय्‌के उपासकपिन्त नं थुकिया फल दु धइगु नं कनातःगु दु। व थें तुं हे न्हापा भगवान बुद्धया पालय् भन्ते छम्हसिनं नं जिं न्हापा कठिन दान बियावइगु कारणं यानाः 30गू कल्प तक दुर्गति वने म्वाःल, मभिंगु गति जन्म जुइ म्वाःल धइगु खँ नं छलपोलपिन्सं यक्व नं न्यना तये धुंकूगु जुल। विशेष यानाः थ्व गय् जुयाः कठिन दान ब्यूगु धइगु कथं थौंकन्हय् बिचाः यायेगु अवस्थाय् बुद्धकालीन अवस्था व आपति भतिचा वातावरण कथं मिले जू थें च्वं का। पवारण सिधये धुंकाः गु पावय् भन्तेपिं भगवान बुद्धयात नापलाः वइगु जुयाच्वन का। वा नं यक्व वःगु जुल। अले इपिं 6 योजन तापाक वर्षावास च्वना बिज्याःगु का। भगवान बुद्धयात दर्शन याये धकाः वःपिं। तर 6 योजन धइगु झीगु 96 किलोमिटर दु धकाः धाइ का। 96, 96 किलोमिटर ति तापाः, 100 किलोमिटर तापाःथाय् लाःगुलिं भगवान बुद्धया दर्शन याये मखन। अले मखंगु कारणं यानाः इपिं अन हे वर्षावास च्वनेगु ई त्यःगु जुयाः अन हे 96 किलोमिटर तापाक थासय् च्वनाः वर्षावास च्वन। अले वर्षावास सिधये धुंकाः भन्तेपिनि यायेमाःगु विनय कर्म कथं पवारण धुंकाः भगवान बुद्ध नापलाः वःगु जुयाच्वन। अले इपिं भन्तेपिं गज्याःपिं ले धाःसा धुतंगधारीपिं, जंगलय् च्वनीपिं, भिक्षाटन वनाः जीवन यापन याइपिं का। अले हानं त्रिचीवरधारीपिं, थ्व संघाति, उत्तरासंघ व अन्तर्वासक, थ्व स्वपु जक पुनीपिन्त त्रिचीवर, उके अप्वः चीवर दइ मखु का, त्रिचीवरधारी धकाः। आः जंगलय् बास याइपिं धाल कि धायेमाःगु मन्त, अले भिक्षा जक वनाः नइपिं, मुंकेगु मरु धाःगु का। व मुंकेगु। तसकं हे शीलवानपिं वसपोल भन्तेपिं भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने थ्यंबलय् भगवान बुद्धं न्यना बिज्याःगु का, छिमित छुं दुःख दु ला, नयेगु त्वनेगु समस्या दु ला धकाः। तर उ अवस्थाय् तसकं वा वयाच्वंगु का। धइगु मतलब वर्षावास सिधये धुंकाः वा वःगुलिं चीवर नं निथ्रुक्क जुइक प्यानाच्वंगु का। व चीवर प्यानाच्वंबलय् आः नं वा वः नि। वर्षावास धुंकाः नं वा वः। झी बेमौसम जुल धाइ। अय्‌क बिचाः याना स्वयेबलय् बे मवःसा मखु का। वाया वये माः थें जुयाच्वन का। कठिन ज्वःछि धइथें वा वये माः खने दु का ला। अले भगवान बुद्धं उगु अवस्थाय् हे का थ्व वर्षावास पूवंपिन्सं छु याये ज्यू धाः, कठिन दान काये ज्यू, कठिन लाये ज्यू धकाः धाइ। छगू कठिन दुस्संग धकाः दु, छगू कठिन चीवरं धकाः दु का। कठिन दुस्संग धयागु धाःसा चीवर सुइत तयातःगु पति कापः का। आः जंगलय् जंगलय् बिहारय् थौंकन्हय् थाइल्यान्डय् व चीवर सुयातःगु चीवर दान बी मखु, कापः जक थू थू दान बी। व लाइ का, व अट्ठरण धकाः धाइ का। दान बी तय्‌काः व कापः चकंकी का। अन वात संघस्थान धइथाय् जीवनबलय् छकः उबलय् याःगु खं का। कापः थू थू, कठिन दान धकाः धाल, चीवर मरु का। अले व कापःयात काकेत खिपः नं दइ का। कापः चकंकाः ला सुइ माल, चाये माल। अले व छचाःखेरं छु फ्रेम थें दय्‌के माल का। सिँ काकेत सुइत अःपु नि। थ्व कठिन लायेगु धयागु व कठिन चकंकेगु धाः, कापः चकंकाः। आः उ अवस्थाय् व कापः चानाः व अके दक्षपिं भन्तेपिं दुगु जुयाच्वन। इमिसं तुरन्त हे सुइ सिधइ का। आः थ्व झी कलं स्वःसा ताउमानि याकःचा कल चिरं जुयाच्वनी, छफातं लाये धुंकाः, चाये धुंकाः, अले अन काके धुंकाः व चीवर सुया यंकेगु। विनय पिटक कथं, अट्ठकथा कथं वयाच्वं। अले अथे जुइगु जुयाः निंतिं कठिनया अर्थ छगू थाकुगु अर्थ नं खः। आः चीवर सुइ माल, दय्‌के माल, व थाकुगु धयागु अर्थय् नं अप्वः संस्कृतं नं थाकुगु धयागु अर्थ जक कयातइ का। तर पालि भाषाय् छु कयातःगु दु लय् धाःसा, गु कापः लायाः चानाः कुँ कुँ आः भन्तेपिनिगु थ्व छपाः छकू कापः मखु का, व टुक्रा टुक्रा यानातःगु चीवर जुइ का। अले व चीवर सुइत अले लाये धुंकाः फुक्क थासय् माथं वंक तये धुंकाः, काके धुंकाः सुइ अःपु जुयाच्वन। अले चीवर छपु ला तुरन्त हे आः ग्वःपु सुइ जुइ ठेकान मरु, तर व चीवर नि व कापः दान बी धुंकाः उके चीवर दय्‌काः सुयाः व उकेत लिपा विनय कर्म अनुसार अनुमोदन यानाः बिज्याइ का भन्तेपिन्सं। अले छित उके आनिशंस प्राप्त जुइ का। अले व कठिन कामय्‌सित नं आनिशंस दु धकाः थ्व न्यागू आनिशंस विनय पिटकय् कनातःगु दु का। अनामन्तचारो धकाः, निमन्त्रण मयाःसां नं सः मतूथाय् नं वने ज्यू। व कठिन काम भन्ते उइत तिरस्कार याइ मखु, मयःगु दृष्टिं स्वइ मखु। आः भन्ते ला व वने जिल का मसःतुथाय्, तर कित मसःतुथाय् वने मज्यू का। भन्तेपिं मसःतुकं वने मज्यू। आः उपासकपिन्त छु जुइ ले? मसःतुथाय् नं झी नं वने जिल का ला। छु पित वये फल सइ नि, फसि पिनाः तुसि सइ मखु, आलु पिनाः लैं सइ मखु। धइगु मतलब झी नं स्वतन्त्र कथं छु याये जुइ, न्ह्याथासं झीत स्वागत याइ, मनूतय् यइ। आः यः ज्यू कि मज्यू? न्ह्याथाय् वंसां, न्ह्याम्हय्‌सिनं खंसां झीत ययाच्वनीगु यः कि मयः? कि मयःगु दृष्टिं स्वयाच्वनीगु यः? मयः ला। न्ह्याम्हय्‌सिनं नं खंसां नं न्ह्यू ख्वाः वःपिं खन कि झी मनय् याउँसे च्वनाच्वनी। र मनं यय्‌कीगु पाक। अय्‌जुयाः थ्व आनिशंस धइगु गु अनामन्तचारो धकाः भन्तेपिन्त दइगु खःसा झीत न्ह्याथासं नं स्वागत यानाच्वनी, यय्‌काच्वनी, देवतापिन्सं नं यय्‌काच्वनी, मनुष्य अमनुष्यपिन्सं नं ययाच्वनी। छाय्‌धाःसा पुण्य यायेगुलिइ महान दाता जूगु कारणं यानाः सकस्यां यइ। आः थौं कठिन दातापिन्त यः कि मयः? झःझः धाः कि मधाः? धाः ला। अथे जुइ जुयाः सकसिनं नं, अले असमादानचारो भन्तेपिं न्ह्याथाय् जूसां नं संयमित जुयाः जुइमाः का। धइगु मतलब चीवर नं बांलाक ब्वनेमाः, संघाति नं तयाः जुइमाः धइगु अझ नियम दुगु जुयाः भन्ते जुल कि। तर थ्व कठिन दान काइम्हसिनं छुं समय तक व अथे याये म्वाः, संघाति पुनाः जुयाच्वने म्वाः, याउँक जुइ दु धकाः कनातःगु। हल्का साथं व वंथाय् च्वंथाय् गथे झंगःपंक्षीं छु याइ, पपू चकंकेवं आकाशय् आनन्द काये फुनि। च्वय् ब्वयाः व पपू चकंकाः इमायु मन्दः कयाः क्वहां वःगु खं कि मखं, इमात जू वइबलय्। च्वय् ब्वयावंबलय् जक पपू संके माः। थाहां वयाः व क्वहां वइ जू वइगु अवस्थाय् व चकंकाः जक च्वनी का। आनन्दं व आकाश, अन्तरिक्षयु वं विचरण यानाः सुख सियाच्वनी, याउँक जुयाच्वने फइ। व थें तुं हे झी कठिन दान ब्यूपिं मनूत वंथाय् च्वंथाय् हल्का कथं वने फइ, जुइ फइ। झ्यातुका जुइ माली मखु धाःगु। झी बुद्ध पुजा यायेबलय् छगू सुगतो धकाः धाइ नि। छलपोलपिन्सं सुगतो धाःगु। बांलाक बिज्याःम्ह धाःगु। अले मेगु छगू अर्थ सुआगतो नं जू का। बांलाक बिज्याःम्ह हे का। झी बिज्यात धाल कि वंसां बिज्याहुँ धाइ, वा धायेत नं छु धाइ? बिज्याहुँ धाइ ला। व छगू शब्द हुँ धायेत नं बिज्याहुँ, वा धायेत नं बिज्याहुँ। थ्व झी न्ह्याथाय् वंसां नं याउँक जुइ फइ, हलुकां जुइ फइ, भारी कुबिया जुइ थें जुइ माली मखु, मन याउँका च्वने फइ धकाः धाःगु। थौंकन्हय् झी जुइत उं तुं बिचाः याये माःनि। धन्दा कयाः पिहां वनी, धन्दा कयाः दुहां वइ ला। सुगत धइपिं अज्याःपिं मखु का। वंसां याउँक पिहां वनी, लिहां वःसां छु याउँक वइ। जीवनय् अथे जुइ दःसा ज्यू कि मज्यू? न्ह्याथाय् वंसां याउँसे च्वं। वंसां याउँसे च्वं, लिहां वःसां याउँसे च्वं। व धइगु छगू सुख का। यदि झीगु जीवनय् वनाः लिहां वयेबलय् सुख मन्त धइगु खः धाःसा व नं मज्यू नि। मनय् खिन्न जुयाच्वनी, मनय् दुविधा जुयाच्वनी, मनय् पीडा जुयाच्वनी, गुबलें तं पिहां वयाच्वनी, मन सुख मदयाच्वनी। विभिन्न प्रकारं अथे धइगु जुयाः अथे जुइ मखु, कठिन दान ब्यूपिन्त। का ज्यू कि मज्यू? व ला थन हे थनसं फल प्राप्त जुइ का। अनं लिपा गणभोजन धइगु छगू दु का। गणभोज सामूहिक कथं भन्तेपिन्त व सःतातःगु दत धाःसा अन व कठिन दान काःम्ह भन्ते व अन नवने थ्याः, भोजन याः वने थ्याः धकाः धाःगु। वइत रोकटोक मदु। भन्तेत दइगु गुण। गणभोजनय् व वने थ्याः। व थें तुं आः झीत नं छु जुइ ले? गथे गणभोजन सामूहिक रूपं बीथाय् धइगु यक्व दइ का। व्यक्तिगत रूपं बीथाय् धइगु कम जुइ का ला। सामूहिक कथं नकेथाय् विभिन्न प्रकारया चिज वस्तुत नं दइ का। अथे जुयाः उपासक उपासिकापिन्त छु जुइ ले धइगु धाःसा यक्व यक्व लाभ सत्कार जुइ। अनं व थनं व मदय्क बुलुं बुलुं झीत भौतिक पदार्थत, जीवनय् सुख सीत माःगु चिज वस्तुत चूला वयाच्वनी। व छगू कठिनया आनि। गथे भन्तेत गणभोजनय् थ्याःगु थें तुं हे झी उपासक उपासिका जुयाच्वंपिन्त छु जुइ? अनं व थनं व मदय्क वयाच्वनी। वःपिं दु कि मदु? तुति जक झ्वलंकाः नये दुपिं दु कि मदु? दु होला। ज्या जि याये मयाक नये दु ज्यू कि ज्या घोंघोंस्यानाः ज्या यानाः नये माःपिं ज्यू? छगू पुण्य फलजीवी धइपिं दइ का। अले उत्थान फलजीवी धकाः छगू दु का। छगू मेहनत कुतः यानाः जक नये दइपिं, छगू छुं नं याये माःपिं, पुण्यया फल नयाच्वनीपिं मनूत नं दइ का। आः थौंकन्हय् धायेमाल धाःसा मांबौपिनिगु सम्पत्ति नयाच्वंपिं छु? इपिं मेहनत यानाः नःपिं कि पुण्य नये दुपिं? पुण्य का, व गय् गय् जुयाः चूलात का, छु याये? आः नये मनसिनं तयातये मजिल। ज्यू, छ्यले ला माल नि, वाना थकूगु चिज, इमिसं ज्वना मवंगु चिज छु याये? मांबौपिन्सं ज्वना मवंगु काय् म्ह्याय्‌पिन्त लाः वइ जुल। अथे जुयाः इमि व भाग थ्याः जुयाः व थें तुं हे झीत लाभ सत्कारत उत्तरोत्तर छु जुया वइ, वृद्धि जुइ, अप्वः दया वइ। अनंलि प्यंगूगुलि यावदत्थ चीवरं धकाः दु का ला। गुलि थःम्हं इच्छा यानागु चीवर खः व काये ज्यू। थ्व कठिन यायेगु अवस्थाय् जिगु धकाः दाबी याये ज्यू। छाय्धाःसा व कठिन वर्षावास च्वना बिज्याःम्ह भन्तेया कारणं जक थौं कठिन याये दु नि। यदि वर्षावास च्वना बिज्याःपिं भन्तेपिं मदु खःसा व कठिन दाये नं मन्त छुं नं। अय्‌जुयाः उयु दाबी यायेगु हकदार व सु जुइ? भन्ते जुइ। थौं गुलि नं लाभ जू, आः थ्व जिगु याये धाःसा ज्यू। छिमित बी मखु धाःसां ज्यू। आः अथे जुइ खःसा आः झी उपासक उपासिकापिन्त छु जुइ थें च्वं ले? इच्छा यानागु पूवनी हं। थौं बांलाःगु इच्छा याये माः। महान फलदायक जुइ हं। अकेयु तःधंगु परिणाम झीत वइ हं। इच्छा यानागु व पूवना वइ हं। अय्‌जुयाः थौं कठिन दान बीगु अवस्थाय् झीसं बांलाःगु भिंगु कामना यायेमाः, इच्छा यायेमाः धकाः धयातःगु। व झीसं अथें हेकनं याये थें यानाच्वनागु मखु नि। थौं थुलिमछि मनूत साक्षी तयाः, थुलिमछि भन्तेपिं, गुरुमांपिं, उपासक उपासिकापिं न्ह्यःने थ्व याये दु धयो, थ्व चानचुनगु खँ मखु का, साधारण खँ मखु का। व नं दच्छिइ छकः जक याये ज्यू, न्ह्याबलें याये धकाः नं याये मज्यूगु चिज। हानं वर्षावास च्वंपिं नं दय्‌केमाः, दातापिं नं चूलायेमाः। अले उकथं जूगु जुयाः थ्व झीसं गु इच्छा यानागु व पूवनी धकाः कनातःगु दु का। अनं लिपा यो च तत्थ चीवरुप्पादो सो नेसं भविस्सति। धाःगु गुलि नं चीवर उत्पन्न जुइ, व फुक्कं सुयु जुइ, व कठिन दान काइम्हय्‌सियु दाबी हकदार जुइ, उयुगु जूवनी। आः झीत छु जुइ ले? झीगु थःगु धन सम्पत्ति सुरक्षा जुइ। थःगु जिगु धयागु गुलि नं जिगु धायेधुंगु झीगु हकय् वःगु मेपिन्सं नं व इकिधिकि संके फइ मखु। इकिधिकि संके फइ मखु धयागु मतलब खुं नं खुया यंकी मखु, मिं नं नइ मखु, लखं नं छु याइ मखु, चुइक यंकी मखु। झीगु धन सम्पत्ति धयागु स्थिर जुयाच्वनी धयागु कथं थुकथं न्यागू गुणत कनातःगु दु का। छथि कठिन चीवर दान काइम्ह भन्तेत फाइदा जुइगु जूसा आनिशंस परिणाम दइगु धाःसा मेगु छथि छु ले धाःसा झी कठिन दातापिन्त दइगु परिणाम। अले व आः थौंकन्हय् प्रुफ यायेमाः धाइ, खइ ला धयाथें दइ। आः खुया यंकी मखु धकाः पिने तयातल कि ला यंकी दु। तर झीगु थःगु सम्पत्ति धकाः गु कयातःगु व लित वइगु सम्भावना यक्व हे दु। थां तबिनं अले ल्याहां वइगु यक्व दु। छम्ह ध्यान च्वना वं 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 न्हापा न्हापाया खँ लुमना वल। न्हापा तया बियातःगु ध्यबा नं लुमना वल। अले वइत फोन याना छ्वइबलय् व ध्यबा दकं लित बी हल। का मन जक शुद्ध याःबलय् छु जुल? यक्व वर्ष दये धुंकू, यक्व पुलां जुइ धुंकू। अथेसां तबिनं व मन शुद्ध परिशुद्ध जूगु कारणं यानाः, मन याउँसे च्वंगु कारणं यानाः छु जुल? लित वल। अथे जुयाः थुपिं आनिशंस दइगु खँत भगवान बुद्धं झीत बरोबर कना बिज्याःगु दु का। अले थ्व दान धयागु चिज नं विभिन्न तालं याये ज्यू। छगू व्यक्तिगत दान धकाः दु, छगू सांघिक दान धकाः दु, छगू आमिष दान धकाः दु, छगू निरामिष अथवा धर्म दान धकाः नं दु का ला। विभिन्न दान दु का। छगू पुचःयात दान बियु। आः थौं दान बियु छु ले? सांघिक दान, संघयात बीगु दान, म्ह लिनाः दान बियुपति मखु का। आः व्यक्तिगत दान बियु अप्वः पुण्य दइ कि सामूहिक कथं दान बियु पुण्य अप्वः दइ? सामूहिक कथं दान बियु। अले सामूहिक कथं दान बीगु अवस्थाय् अ नं पुइ हं। याकःचां यायेगु पुण्य व सकलें मिलय् चलय् जुयाः यायेगु पुण्य पाः का। याकःचां याइगु पुण्य वया धन सम्पत्ति, भोग सम्पत्ति वइत अवश्य दइगु। याकःचित जक दइगु। अले सकसिनं यात कि सकसित दइ। सकसित नं उके फल वइ का। यदि याकःचा यात कि वया हानं छगू मेगु बांमलाःगु नं दु का। छु दइ मखु धाःसा याकःचा पुण्य याइम्हय्सित परिवारपिं, पासापिं, थःथितिपिं दइ मखु। ध्यबा जक दयाः छु याये? ज्यू, सुं हे मरु का, याकःचा का। धन सम्पत्ति तयाः नयाः नये मफय्क दु, तयाः तयेथाय् मदय्क दु, तर वया पासापिं धइपिं दइ मखु, थःथिति धइपिं दइ मखु, सुं नं दइ मखु का। अथे जुयाच्वनी जुयाः झी थौं छु दु, सकलें छधी छपाय् नं जुयाच्वनागु दु, पासापिं नं दु, थःथिति नं दु। अय्‌जुयाः मिलय् चलय् जुयाः यायेगु पुण्यया फल धइगु धन सम्पत्ति नं दइगु, भौभोग सम्पत्ति नं दइगु, नापं तुं परिवार सम्पत्ति नं दइगु धकाः भगवान बुद्धं थासं थासय् कना बिज्यानातःगु दु का। अले थःम्हं पुण्य याइ मखु, मेपिन्त याकीपिं छु जुइ ले? पासापिं थःथितिपिं ग्वाः ग्वाः दइ, गरिब का, ध्यबा मरु का उके। आः जिल ला? ज्यू कि मज्यू? पासापिं यक्व दु, थःथितिपिं नं यक्व दु, तर नये त्वनेत थाकु का। अज्याःपिं मनूत, अज्याःपिं गज्याःपिं ले धाःसा मेपिन्त जक पुण्य यायेमाः, थःम्हं धाःसा नुगः स्यानाच्वनीपिं। थःम्हं यायेबलय् मन चमकं का। मेपिन्त जक या, या धकाः धयाच्वनीपिं छु जुइ? परिवार यक्व दइ, पासापिं यक्व दइ, ध्यबा दइ मखु का। छधी ध्यबा यक्व दु, पासापिं मदु। अले थःम्हं नं याइ मखु, मेपिन्त नं धर्म याइपिन्त कचिंगः जुयाच्वनीपिं, पनाच्वनीपिं छु जुइ ले? थःम्हं यायेबलय् छखे ति, याइपिन्त नं च्वय्, ए, थ्व बी मते, अथे याये मते, थथे याये मते धयाच्वनीपिं, इपिं छु जुइपिं? फ्वगिं जुयाच्वनीपिं का इपिं। न परिवारपिं दइ, न थः नयेपिं दइ। आः पुण्य धयागु गन याये माः ले? व छगू छलपोलपिन्त न्यने धुंकूगु बाखं नं जुइ फु। इन्दक, इन्दक धयागु न्या, अंकुर देवपुत्रया बाखं न्यानातःगु दु जुइ ला। भगवान बुद्धं अभिधर्म देवलोकय् कं बिज्याःगु अवस्थाय् महामाया देवी नाप वःपिं इन्दक छम्ह व अंकुर धइम्ह देवता छम्ह वः। अले उ अवस्थाय् यक्व देवतापिं मुं वयाच्वंबलय् अंकुर धइम्ह लिगना वनेमाःगु, तापाक तापाक वनेमाःगु। अले इन्दक धइम्ह नापं तुं दु का। तर इमि धर्म याना वः, गज्याःगु धर्म याना वः, सीका तये बहःगु खँ का। व अंकुर धइम्ह यक्व हे पुण्य धर्म याना वःगु दु का। यक्व यक्व हे का। 12 द्वः वर्ष त, 12 द्वः दँ तक पुण्य याः वः। भुतू हे ग्वःगु योजन तक, भुतू जक दय्कातःगु योजन, कोसं कोस द्वं का। अथे दान याइपिं नं दु का। आः थौंकन्हय् झीसं पत्याः जुइ मखु का। आः छलपोलपिन्सं धम्मकाया स्वः वंसा अन 10 लाख त नकेत नं छुं थाकु मजू। गय् यानाः म्यानेज यात जुइ का। आः झी थुलि नकेत हे इतः मतः कं हला। कनी कि मकनी? थाकु नि। तर म्यानेज याये सः, जि नं छकः भन्तेपिं, 1 लाख भन्तेपिन्त जि थाइल्यान्डय् च्वनाच्वनाबलय् छम्ह याकःचा मनू नं सः दु का। फुक्कसियां प्वाः जाय्क नये नं दु। गय् यानाः म्यानेज यात जुइ। जि नं उके छकः वना वइगु। धनीम्ह साहु छम्हय्सिनं मात्र 1 लाख छकलं भोजन याःगु का। हानं शान्त वातावरण, शान्त, झी थें तुं कालकुल कालकुल हाःसः मदु। हाःसः मदु। जि छकः जक वना वइगु का। बसं बसं विभिन्न विहारं भन्तेपिं गुलि नं दु, इमित दक्वसित छकलं नकेगु का। थौं 1 लाख नकूसा मेगु वर्ष 2 लाख नकेगु। यात कि याना वंपिनि याये फया वइगु जुयाच्वन का। अले व इन्दक व अंकुर देवपुत्रपिं ला मां अभिधर्म कं बिज्याःबलय् अंकुर धइम्हय्सिनं उलिमछि पुण्य याना वः। तर इन्दक धइम्हय्सिनं अनिरुद्ध धइम्ह भन्तेयात थःत बी हःगु छता वचा जक दान बिया वः। तर उइगु आनुभाव, उइगु प्रभाव यक्व दु जुयाच्वन। उइगु तेज यक्व दु। व धाःसा नापं च्वनाच्वने ज्यू। आः महानुभावपिं देवतापिं वःबलय् व चिला वंवं अट्टपट्ट मदय्क चिला वंमाः। उलिमछि पुण्य याना वः। आः छाय् जू जुइ? भुतू जक हे हजारौं लाखौं लाख माय्क भुतू दय्काः दान बिया वःम्ह मनूया प्रभाव चिधं जुल, कम जुल। छगू धवचा बिया वःम्हय्सिया प्रभाव तःधं जुल। धइगु मतलब झी अःमा पीबलय् लँय् पिना तइगुलिं फल सइ, सइ मखु। थासय् पिना तइगुलिं छु सइ ले? वं हजारौं सयौं वर्ष तक वं छु याये फु? अँ सय्काच्वने फु नि। व तःमा नं जुया वये फु नि। अय्जुयाः थाय् स्वयाः छु यायेमाः? दान बीमाः। न्ह्याम्हय्सित दान बिल धकाः उकिया प्रतिफल वइ मखु का। वइ कि वइ मखु? वइ मखु। छाय्? उदाहरणया लागि थौंकन्हय् श्रीलंकाय् छगू आपत्ति जुल नि। उबलय् झी नेपालय् गुलि ग्वाहालि याःगु खः, उलि झी नेपालं ग्वाहालि याये मफु नि। 1 करोड हे ग्वाहालि याये मफु का। इमिसं ब्यार ब्यार करोडौं करोड धयागु फुकाः बियाच्वन। तर इमिसं आपत वःबलय् ला बीमाःगु खः नि। खः कि मखु? मरु नं मखु नि, तर मन मदु का। व गय् क्षेत्र धाःसा व करुणाया क्षेत्र धकाः धाइ। व पुण्य क्षेत्र मखु का। अथे ब्यूपति, करुणा खंकाः ब्यूपति। उकिया प्रतिफल व पुण्य क्षेत्रया प्रतिफल त पाइ। अय्‌सा भगवान बुद्धं आः गज्याःगुत पुण्य क्षेत्र धाइ ले धकाः धाःसा, गुपिं मनूतय्‌के लोभ, द्वेष, मोह दइ मखु, तृष्णा धयागु दइ मखु, इच्छा दइ मखु, ईर्ष्या अथवा डाहा जुइगु स्वभाव दइ मखु, अज्याःपिन्त बिल धाःसा उकिया फल महान जुइ, महान फल वइ। बुँ बांलाःसा छु सइ? बाली यक्व, अन्न यक्व सइ। यदि व थाय् मिले मजुल धाःसा उकिया सम्भव मरु। आः सुइत बांलाः धायेबलय् गुपिं व्यक्तिपिं भगवान बुद्धं प्रशंसा याना बिज्याःपिं खः, वसपोलपिन्त बीगु दानया महान फल जुइ धकाः कंगु का। अले व छु अंकुरत धाः, अंकुर छं यानावःगु ला यक्व हे खः, तर छं थाय् स्वयाः बी मसल। म्वाःथाय् लाः वन धाःगु का। ध्वंप्वालय् वां छ्वयाः छु याये? ज्यू। चौं सिमाय् लः बिल कि छु जुइ? छु जुइ? ध्वगिना वनी ला? चौं सिमाय् लः बी नं कि मनं? व काक्राय्‌क त्वःरी का, छकलं त्वःर्या वनी। अय्‌जुयाः थाय् स्वयाः उचितगु थासय् झीसं बी फत धाःसा झी उपासक उपासिका जुयाच्वंपिनिगु लिपा लिपा थ्व जन्म जक मखु, लिपा लिपाया जन्मय् तकं नं आनन्दं सुखपूर्वक व पुण्यया फल परिणामत झीत मयः धाःसां वयाच्वनी। व भोगय् यायेमाः। अथे जुयाः भगवान बुद्धं मेगु छगू लँपु नं क्यना बिज्याःगु, झी पुण्य यायेगु दक्व दक्व छुया निंतिं धकाः, छुया कारण जुइमाः धकाः यायेगु? छु जुइमाः धकाः यायेगु? तन्न नये दयेमाः धकाः कि? व छगू ल्वःमंके मज्यू का। न्ह्यागु पुण्य याःसां थ्व निर्वाणया हेतु जुइमाः, थ्व निर्वाणया प्रत्यय जुइमाः। छाय्‌धाःसा संसारय् झीपिं न्ह्याक्व हे जन्म मरण जुयाः चाचाः हिला च्वंसां तबि नं दुःखै दुःख हे का। ध्यबा दःसां दुःख, मरुसां दुःख का। न्ह्याक्व हे सम्पत्ति दःसां व धयागु झीगु इन्द्रियत, मिखायात याउँकेगु, सन्तोष यायेगु, न्हाय्‌पंयात, न्हाय्‌यात, म्हुतुयात, शरीरयात सन्तोष यायेगु जक जुइ का। झी न्ह्याक्व हे ध्यबा दःसां नं, आः म्हुतुइ ककुइ थ्यंक जाय्‌क नये धुंकाः न्ह्यागु साःगु तये ला, व साइ? प्वाः दंक नये धुंकाः न्ह्याक्व साःगु तये, वं अघाय् जुइ धुंकल का। अघाय् जुयाः वइ नये याइ मखु का, न्ह्याक्व हे साःगु दःसां। अय्‌जुयाः झी गुलि नं धन सम्पत्ति मुंकेगु धयागु हे सुख सीत। आः व सुख गनं वइ ले धाःसा मिखायात याउँक तयेत, न्हाय्‌यात, म्हुतुयात, शरीरयात। तर मनत याउँक तयेगु छगू याइ मखु का। व हे झीगु इन्द्रियतय्‌त बांलाकेत अजावलि जक भुलय् जुजुं, तर व दुःख धकाः मस्यू मनूतय्‌सं। न्ह्याबलें थ्व इन्द्रियत सन्तोष यानाच्वनेगु, उकियात तृप्तिपाखे झीपिं वनाच्वन धाःसा झीसं गु भगवान बुद्धं कना बिज्याःगु दुःखं मुक्त जुयावनीपाखे उकी मन वनी मखु का। दुपिं दय्‌के, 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 मुंके, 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 मुँज्या मुंकाः वानाः छ्यलाः सिना मवन धाःसा उइत ज्ञां दुम्ह धायेगु कि ज्ञां मदुम्ह धायेगु का? हँ? ज्ञां दुम्ह धायेमाः का। मनसे क्वःचिनाः सिनावःपिन्त ज्ञां मदुम्ह धायेगु कि ज्ञां दुम्ह धायेगु? को, मिले मजुल का। म्हुतुं जक आमथे धयाच्वन का, यानाच्वनीगु ला व हे ला खः नि। खः कि मखु? म्हुतुं ज्ञां मदुम्ह धयाच्वनी, तर जुयाच्वनीगु घटनात ला व हे नि। अथे जुयाः थः म्वानाच्वंतले थःम्हं गु हिचःति हाय्‌काः कमाय् यानातयागु दु, थःम्हं उकिया छु हे परिभोग, उपभोग, परिभोग यानाः सिना वनेमाः। यदि सिना वने, वाना वन धाःसा उकिया फल बांलाइ धइगु ठेगाना उलि मरु का। दु? अप्वः मनूत वानाः सिना वनी कि नापं ज्वना वनीपिं अप्वः दु का? का धाल का, ज्ञान मरु धाःगु छलपोलपिन्सं धाःगु ला? ज्ञान मरु धाःगु छलपोलपिं हे जुल मखु ला? नापं ज्वना वनेगु प्रयास याये माः थें च्वं कि मच्वं? च्वं। धात्थें खः? का, धात्थें खःसा यक्व साधुवाद का। का थौं धन्य धन्य धकाः छलपोलपिन्सं मतिइ तया बिज्याहुँ। थथे झीसं थज्याःगु कुशल कर्म याना वंवं झीसं विभिन्न भगवान बुद्धं क्यना बिज्याःगु अःपुगु लँ झीत क्यनातःगु दु। व अःपुगु लँय् झीपिं पिचुगु लँय् वने फयेमा, ठक्कर नःगु लँय् वने म्वालेमा धयागु लँ भगवान बुद्धं जक हे झीत करुणा तयाः, दया तयाः क्यना बिज्यानातःगु व मार्गय् झीपिं अनुगमन जुइ फयेमा। व लँय् वंवं झीसं गु भगवान बुद्धं क्यना बिज्याःगु संसार दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण सम्पत्ति तकं प्राप्त याना काये फयेमा धइगु कामना यासें जिगु छत्वाःचा धर्मदेशना थन हे क्वचाय्काच्वना। सकसितं साधु। धर्मगुप्त महास्थविर भन्तेपाखें थौंयागु कठिन धर्मदेशना याना बिज्याःगु जुयाच्वना। आः झीगु ज्याझ्वः कथं थौंयागु मुख्यगु दिन, मुख्यगु समय कठिन चीवर दान यायेगु समय खः। अय्‌जुयाः कठिन चीवर दाता परिवारं कठिन चीवर ल्हातय् तयाः बियात प्रार्थना च्वना। इमं कठिनचीवरं भिक्खुसंघस्स देम। कठिन अत्तरिकं इमं कठिनचीवरं भिक्खुसंघस्स देम। कठिन अत्तरिकं इमं कठिनचीवरं भिक्खुसंघस्स देम। कठिन अत्तरिकं इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधु, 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 साधु। कठिन चीवर दान। छलपोल चिरुपिन्त मदुसा एक ल्हाःसां ल्ह्वनादिसँ, झी भन्तेपिन्सं जूसां नं छलपोलपिन्त उकिया लागि सहयोग यानाबिज्याइ। दकलय् न्हापां भिक्षु नारद स्थविर, भिक्षु पियरत्न स्थविर, श्रामणेर पियशील, श्रामणेर पियज्ञान, रत्नदेवी धाख्वाः, अष्टमाया महर्जन अग्निसाल, सानुमाया मानन्धर सातदोबाटो, कयौ शाक्य सुबहाल, सन्तलाल अष्टमाया अवाले, कुमारी शाक्य ख्वाय्‌बहि, सुषमा शाक्य बाफल, निलिमा शाक्य नभः येँ, पुनम शाक्य थसिखेल, गंगा शाक्य, बेखामाया महर्जन पिलछेँ, सानुछुरे शाक्य हःखा, शान्ति शाक्य ताम्राकार, मण्डप इति सातदोबाटो, हःखा ज्ञानमाला, अनागारिका सुमेधावती गुरुमां मांबाय् नामं, कमला शाक्य सानेपा, मैया तण्डुकार ल्वम्बु, लक्ष्मी अवाले भोलडोखा, शारदा महर्जन इमाडोल, बालकुमारी, नीलम शाक्य भोलडोखा, धोबीघाट, सरी धोबीघाट, सरिता शाक्य ज्याथाय्, तीर्थरत्न शाक्य ज्याथाय्, एतालुपी पोकुबहाल, मीना शाक्य बागबजार, हरिमाया महर्जन बालकुमारी। सप्त परिक्खारं भिक्खु संघस्स देम। इमं सअट्ठ परिक्खारं भिक्खु संघस्स देम। इमं सअट्ठ परिक्खारं भिक्खु संघस्स देम। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बाणस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। चन्दाया संकलन यानाच्वंगु दु। तले झी थन बिहारय् चाहिँ श्रद्धेय तःधिकःम्ह भन्ते, प्रज्ञानन्द मास्टर भन्ते व श्रद्धेय गुरुवर धर्मपाल मास्टर भन्ते झी अष्टपुरस्कार दान कार्यक्रम नं क्वचाःगु जुल। आः झीगु यंकथं चाहिँ कठिन चीवरदाता शोभा शाक्य उपासिकायात सम्मान यायेगु, झी थन बिहारपाखें सम्मान यायेगु कार्यक्रम दु। अय्‌जुयाः सकलें शान्तपूर्वकं प्यंकादिसँ। सम्मान पत्र लःल्हानाबियागु लागि श्रद्धेय गोविन्द महाश्री भन्तेयात अनुरोध यानाच्वना। सम्मान कयाबियात शोभा शाक्य उपासिकायात। झी अय्जूगु कथं धन्यवाद ज्ञापन यायेगु समय खः। धन्यवाद बियाबियाः झी थन थौंया सत्य सत्यनायक भन्ते, बोधिसेन महास्थविर भन्तेयात वन्दना, अनं गुणघोष भन्तेयात वन्दना, अनं मेमेपिं दक्व भन्तेपिन्त नं वन्दना, अनं गुरुमांपिं दक्वसित नं वन्दना। थ्व कठिन उत्सवया धयागु मचांनिसें हे प्रार्थना यानाच्वनागु खः। आः जि तसकं हे थौं तसकं हे खुसी जुयाच्वंगु दु, कठिन उत्सव याये खन धकाः। ततातःकेहेँपिनिगु दक्वसित नं व यक्व यक्व धन्यवाद। थन साक्षी जुयातःगु भन्तेपिं चन्द्रगुप्त भन्ते व प्रियेन्द्र भन्तेत नं यक्व यक्व धन्यवाद। मेमेपिं भन्तेपिन्त नं यक्व यक्व धन्यवाद। जितः ग्वाहालि यानाबियागुलिं। अले थन उपासक उपासिकापिन्त नं यक्व यक्व दक्वसितं नं जितः सहयोग यानाबियागुलिं इमित नं यक्व यक्व धन्यवाद। दक्व ततातःकेहेँपिं दक्वसित नं, उपासक उपासिकापिं दक्व ततातःकेहेँपिं दाजुकिजापिं दक्वसित नं यक्व यक्व धन्यवाद। का थुलि धयाः जि झी कठिन दाता शोभा शाक्य उपासिकायात, झीगु ज्याझ्वः अन्तिम अन्तिम अवस्थाय् थ्यंगु दु। क्वस्यां न्ह्यः थन छगू सूचना न्यंकाच्वना। झी थन आःयागु कार्तिक 22 गते मंगलबार सकिमिला पुन्हि खुन्हु चाहिँ स्वयम्भू महाचैत्यय् 84,000 स्वां क्वछायेगु ज्याझ्वः झी नमुना विहारपाखें जुयाच्वंगु दु। उकी थन सहभागी जुइ न्ह्याःपिन्सं चाहिँ कार्तिक 22 गते सुथय् 8 बजे स्वयम्भू बिज्यायेत नं लुमंकाच्वना। अथें तुं फुफुपिन्सं स्वां नं ज्वनाः बिज्यायेत लुमंकाच्वंगु जुल। उपासक उपासिकापिं सकसित नं मंगल मंगल कामना। थौंयागु कार्यक्रम क्वचायेगु ई हे जुइधुंकूगु जुल। आः झी थन दनाच्वनागु विशेष रूपं नकतिनि कठिन दाता शोभा शाक्य उपासिकां ला धन्यवाद बियाबिज्याःगु खः। तर नं भतिचा लिसः कयाः, हला, झी शाक्यसिंह विहारपाखें नं धन्यवाद बी धकाः वया। नापनापं हे पुण्यानुमोदन नं याये। दकलय् न्हापां झीगु निमन्त्रणायात स्वीकार यानाः बिज्याःपिं वसपोल संघनायक, च्याम्हम्ह संघनायक श्रद्धेय भिक्षु बोधिसेन महास्थविर भन्ते, व थें तुं उपसंघनायक श्रद्धेय गुणघोष महास्थविर भन्ते, व थें तुं अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष श्रद्धेय भिक्षु धम्मशोभन महास्थविर भन्ते, उपाध्यक्ष शीलभद्र महास्थविर भन्ते, निवर्तमान उपाध्यक्ष श्रद्धेय सुमेध महास्थविर भन्ते, नापनापं महासचिव व थें तुं थौंया धर्मदेशक, कठिन धर्मदेशक वसपोल श्रद्धेय धर्मगुप्त महास्थविर भन्ते लगायत, सकसिया नां काये जिं मखुत, लगायत झीगु निमन्त्रणायात स्वीकार यासेंलि बिज्याःपिं सकल भन्तेपिन्त दुनुगलंनिसें धन्यवाद व साधुवाद ज्ञापन यानाच्वना। व थें तुं अनागारिका सत्यशील गुरुमां, अनागारिका अनुपमा गुरुमां लगायत गुरुमांपिन्त नं निमन्त्रणा यानाकथं बिज्याःपिं सकल गुरुमांपिन्त नं यक्व यक्व हे धन्यवाद ज्ञापन यानाच्वना। व थें तुं थौं कठिन दाता जुयाः बिज्याःम्ह वसपोल, वय्कः श्री शोभा शाक्य लगायत वय्कःया ततःकेहेँपिं बुद्धलक्ष्मी शाक्य, नूतन वज्राचार्य, शर्मिला शाक्य, सरिता शाक्य लगायत परिवारय् च्वंपिं सकल दाता परिवारपिन्त नं यक्व यक्व हे धन्यवाद। अथे तुं झीगु थुगु कार्यक्रमय् कार्यक्रम न्ह्याकेत, अथे तुं थौंयागु कार्यक्रम बांलाक थन झःझः धायेकेत यक्व ग्वाहालि याःपिं झी श्री शाक्य सिंह विहार संरक्षण तथा विकास समितिया सल्लाहकार जूपिं, पदाधिकारी जूपिं, सदस्य जूपिं सकसितं नं यक्व यक्व धन्यवाद ज्ञापन यानाच्वनासा सकल अष्टपरिष्कार दातापिं, व अथे तुं थौं सुथंनिसें बौद्ध ज्ञानमाला हालाः झीगु कार्यक्रम सुरु यानाबिज्याःपिं वय्कःपिं प्रज्ञानन्द स्मृति ज्ञानमाला भजन खलःयात नं, व अथे तुं जात्रा याना हल, जात्रा याना हःबलय् आः जिं ला मखं ला, थन हे च्वनाच्वना। जात्रा याना हःबलय् बाजागाजा थाना हल, बाजा खलःपिन्त नं यक्व यक्व धन्यवाद। व अथे तुं झीसं थन आः कार्यक्रमय् ला मखं, तर कार्यक्रमय् मखंसां नं यक्व ग्वाहालि याःपिं झी थन थैना मिसा पुचः, थैना युथ सर्कल, थैना टोल सुधार समिति, प्रज्ञानन्द परियत्ति विद्यार्थीपिं लगायत मेपिं स्वयंसेवक जुयाः न्ह्यःनिसें, न्ह्यःमिगंनिसें चाहिँ झीत यक्व ग्वाहालि यानादीपिं सकल पासाभाइपिन्त नं, ततःकेहेँपिन्त नं यक्व यक्व धन्यवाद बियाच्वना। व अथे तुं थौं क्यामेराकरण यायेगु लागि, क्यामेरा कायेगु लागि, फोटो कायेगु लागि राम श्रेष्ठ, लक्ष्मण श्रेष्ठ, सजिन खड्गी, अथे तुं बोधि च्यानल उपस्थित जुयाच्वंगु दु। सकसितं नं यक्व यक्व धन्यवाद। व अथे तुं थौं थुगु कार्यक्रमयात प्रत्यक्ष प्रसारण यायेगु लागि झीत ग्वाहालि यानादीपिं, बिज्याःपिं भिक्षु सुमंगल स्थविर भन्ते, व अथे तुं थन न्ह्यःने दु बोधिरत्न फेसबुक च्यानल, वय्कःपिन्त नं यक्व यक्व धन्यवाद बियाच्वनासा छलपोल छिकपिं सकसितं नं, भन्ते गुरुमांपिं सकसितं नं, आर्य धर्मरक्षित नेपाल बुद्ध शासन वंशालंकार श्री संघ महानायक भदन्त दिवंगत प्रज्ञानन्द महास्थविर भन्तेयात झीसं लुमंकेमाः, वसपोल भन्तेयात लुमंकाच्वना। व अथे तुं झी गुरुवर धर्मपाल महास्थविर भन्ते, व अथे तुं वसपोल भन्तेया बाः धर्मरक्षित महास्थविर भन्ते, व अथे तुं शाक्य सिंह विहार, नरसिंहाराम विहार उत्थान यायेगु लागि थन हे च्वनाः चाहिँ यक्व ग्वाहालि यानाबिज्याःपिं ज्ञानशिला गुरुमां, श्रद्धाशिला गुरुमां, जिनोति गुरुमां लगायत नेपालय् गुलि नं भन्ते गुरुमांपिं दिवंगत जुयाबिज्याःपिं दु, वसपोल गुरुमां, भन्ते गुरुमांपिं सकसितं नं थुगु पुण्य अनुमोदन जुइमा धकाः झीसं प्रार्थना यायेनु। व अथे तुं कठिन दाता परिवार जूपिनि, अष्टपरिष्कार दाता जूपिनि, थौं दुगु कार्यक्रमस सहभागी जूपिनि, छलपोल छिकपिनि सुं मदयावंपिं ज्ञाति बन्धुपिं नं थुगु अवस्थाय् लुमंकाः वय्कःपिन्त नं थुगु पुण्य आनुभावं मखुथाय् मलायेमा, सुगतिगामी जुइमा, निर्वाण ज्ञान प्राप्त यायेत थुगु पुण्य हेतु उपकारी जुइमा धइगु नं प्रार्थना यायेनु। व अथे तुं थौं थुगु कार्यक्रमस सहभागी जूपिं सकल उपासक उपासिकापिं, भन्ते गुरुमांपिं सकसितं नं थुगु पुण्य आनुभावं निदुःख निरोगी दीर्घायु जुइमा, सुस्वास्थ्य लाभ जुइमा, सुगतिगामी जुयाः झी सकलें नं छन्हु जाति जरा व्याधि मरण मुक्तगु निर्वाण सम्पत्ति ज्ञान लाभ याना कायेत थुगु पुण्य हेतु उपकारी जुइमा। व अथे तुं सकल सम्यक दृष्टिक देवदेवतापिन्त नं थुगु पुण्य अनुमोदन जुयाः देवदेवतापिनिगु दिव्य शरीर, दिव्य सम्पत्ति वृद्धि जुयावने फयेमा। अन्तसं सकल सम्यक दृष्टिक देवदेवतापिन्त नं थुगु पुण्य आनुभावं जाति जरा व्याधि मरण मुक्तगु निर्वाण सम्पत्ति नं प्राप्त याना कायेत थुगु पुण्य हेतु उपकारी जुइमा धइगु प्रार्थना झीसं मतय् तयाः सकल देव प्राणीपिं, सकल सत्त्व प्राणीपिं, सकल भूत प्राणीपिन्त लुमंकाः पुण्यानुमोदन यायेत झी सकसियां नं नापं पुण्यानुमोदन यायेत। हलय् चाहिँ थुगु बुद्धिस्ट संग्रहालय सम्मान यानातःगु कथि सम्मानत मुंकाः चाहिँ संग्रहालय दयेकेगु सुरु जुइधुंकूगु दु। अथे तुं अथे नापनापं तःधंम्ह विशालम्ह धर्मपाल भन्तेयागु नं हरिया छुला बियागु सामानत अथे तुं विभिन्न सम्मानत मुंकाः चाहिँ संग्रहालय दयेकेगु निर्माण यायेगु कार्यक्रम निर्माण यानाच्वनागु दु। उकिया लागि सामानत मुंकेगु फोकस यायेगु दु। अथे अथे यायेगु बाकी दनि। अले संग्रहालयया डिजाइन चाहिँ थन तिनि आयो कथंया पिकातःगु दु। थुकथं संग्रहालय बने जुइ धकाः चाहिँ संग्रहालय डिजाइन पिकातःगु दु। व संग्रहालय डिजाइन स्वयाः अले संग्रहालयया लागि लगे जूगु खर्च नं अन अथे हे यानातःगु नं जुल। सुनां सुनां अथे लागि चन्दा तयाः सहयोग यायेगु इच्छा दःसा अन फाइल मकाये, अन झी धर्म पासापिं, भक्तपिं, पय्‌पिं, विद्यार्थीपिं, अन च्वनाच्वंगु दु। अन सहयोग याये बिज्यात नं मकाच्वना, अथे तुं व बिहारय् आजीवन सदस्य जुइगु इच्छा दुपिन्सं नं आजीवन सदस्य लागि अन नां बियाः आजीवन सदस्य जुयाः बिज्यात नं मकाच्वना। आजीवन सदस्य लागि चाहिँ शुल्क 3000 खः। 3000 शुल्क बियाः झीगु बिहारय् आजीवन सदस्य जुयाः बिज्यात नं मकाच्वना। भिक्षुसंघस्स देहं इमं पीठं भिक्षुसंघस्स देहं इमं पीठं भिक्षुसंघस्स देहं। आसवक्खय वहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स निब्बानस्स पच्चयो होतु। पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सब्बे सत्ता सुखिता होन्तु। सुखिता होन्तु। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च। अथ निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। दान देन।